किसने देख्या सै। सही बात है ना? फिर बजाओ मीठी मीठी ताली, सभी लोग मिलके चलेंगे। भजन करो भरी जवानी में, भजन करो भरी जवानी में, बुढ़ापा किसने देख्या सै। भजन करो भरी जवानी में, बुढ़ापा किसने देख्या सै। भजन करो भरी जवानी में, बुढ़ापा किसने देख्या सै। भजन करो भरी जवानी में, बुढ़ापा किसने देख्या सै। ताली बजा के, ऐसे नहीं। बात सही है ना? एक बार बिल्कुल सीधे सीधे हाथ खड़े करो। देखिए, आपके गांव का प्रोग्राम है, आज की रात्रि है, बाबा से जो मांगणा है मांग लो। नहीं, बिल्कुल सीधे सीधे हाथ खड़े करके ताली बजाएंगे, बिल्कुल सीधे सीधे हाथ। बुढ़ापे में लंगड़े हो जाओगे, बुढ़ापे में लंगड़े हो जाओगे, तीरथ तुम कर नहीं पाओगे, तीरथ तुम कर नहीं पाओगे। बुढ़ापे में लंगड़े हो जाओगे, तीरथ तुम कर नहीं पाओगे। तीरथ करो भरी जवानी में, तीरथ करो भरी जवानी में, बुढ़ापा किसने देख्या सै। भजन करो भरी जवानी में, बुढ़ापा किसने देख्या सै। बताया है कि इंसान को, दूसरी बात में बताया है कि इंसान को अपनी जिंदगी में दान पुण्य करना चाहिए। अच्छा ये बताओ, देखो सभी देहाती लोग बैठे हो, पहले तो ये बताओ किस किस के घर में पहली रोटी गौ माता की निकलती है? भाई बाबा के दरबार में बैठे हो, सही से ईमानदारी से बताना किस किस के घर में, बिल्कुल सीधे सीधे हाथ उठा के बताओ, दिखा। हाँ जी, एक बार ताली बजाओ जोरदार। अभी भी घणकरियां ने हाथ नहीं उठाए, लेकिन देखो गौ माता की रोटी जिस घर में निकलती हो, पहली रोटी और आखिरी रोटी कुत्ते की, उस घर में ना दुख शांति, दुख दर्द कुछ नहीं हो सकता। और जिन्होंने हाथ नहीं उठाया, काफियों ने बेचारी ने नीचे हाथ कर राखे हैं। कोई बात नहीं बेबे, तम भी निकालना शुरू कर दियो गौ माता की रोटी। नहीं तो ताई जी अलग ही सिस्टम हो रहा है। पहली रोटी पहला तो गौ माता की निकल्या करती, लेकिन इब गांव देहात में भी यो काम खत्म हो गया। इब तो पहली रोटी तो अपने पति देव के लिए बनाओगी, पहली रोटी। ल्यो जी पिया जी, फिर तमने ड्यूटी भी जाणा है। पहली रोटी जो गऊ की हुया करती, वा तो खुआ दे पति ने, अर आखिरी रोटी जो कुत्ते की हुया करती, वे दो रोटियां की एक रोटी बना के बड़ा सा रोटला सा बना के अर धर के लूणी घी, अर वा आखिरी रोटी कुत्ता की खुद खाएगी। कहण को मतलब यो है, आदमी तो बेचारा गऊ की ढाल शांत हो जागा, अर आप कुत्ते की ढाल फिर पूरे दिन भूखे जागे। हाँ, नू नहीं होना चाहिए। आओ सुनो। बुढ़ापे में डूंडे हो जाओगे, बुढ़ापे में डूंडे हो जाओगे, दान कर नहीं पाओगे। दान फिर कर नहीं पाओगे। बुढ़ापे में बूढ़े हो जाओगे, दान फिर कर नहीं पाओगे। दान करो, दान करो भरी जवानी में, बुढ़ापा किसने देख्या सै? भजन करो भरी जवानी में, बुढ़ापा किसने देख्या सै? बुढ़ापे में अंधे हो जाओगे। बुढ़ापे में अंधे हो जाओगे। दरस फिर कर नहीं पाओगे। दरस फिर कर नहीं पाओगे। बुढ़ापे में अंधे हो जाओगे, दरस फिर कर नहीं पाओगे। दरस करो भरी जवानी में, बुढ़ापा किसने देख्या सै? भजन करो भरी जवानी में, बुढ़ापा किसने देख्या सै? देखिए, बार बार कहने की जरूरत नहीं होती, क्योंकि भगवान के प्रति इंसान के भाव होने चाहिए कि भावना में अगर भाव नहीं तो भावना बेकार है। चाहे वो किसी के प्रति लगा लो, काम के प्रति लगा लो, उस भगवान के प्रति लगा लो, बार बार कहने की जरूरत नहीं होती। लगन होती है इंसान की कि भावना में अगर भाव नहीं तो भावना बेकार है, और भावना में अगर थोड़ा सा भी भाव आ जाए, फिर इंसान का भव से बेड़ा पार है। इसलिए उसका गुणगान जरूर करना चाहिए। मांगने के लिए तो दुनिया रोज आती है, लेकिन कभी कभी उसका धन्यवाद भी करना चाहिए, जिन्होंने इतनी सुंदर ये काया दी है, इस दुनिया को देखने का मौका दिया है। मीठी मीठी तालियां। आखिरी अंतरे में सुनिए के बताया। बुढ़ापे में अंधे हो जाओगे। बुढ़ापे में अंधे हो जाओगे। बुढ़ापे में बहरे हो जाओगे। बुढ़ापे में बहरे हो जाओगे। भजन फिर सुन नहीं पाओगे। भजन फिर सुन नहीं पाओगे। बुढ़ापे में बहरे हो जाओगे। भजन फिर सुन नहीं पाओगे। भजन सुनो, भजन सुनो भरी जवानी में, बुढ़ापा किसने देखा सै? भजन करो भरी जवानी में, बुढ़ापा किसने देखा सै? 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 बोलिए बाबा भैया की जय। बोलिए खाटू नरेश की जय। आइए।